हेलो, इहाँ नहीं मिले भाई। हाँ, का होगे मालिक? अबे गांजा मिलथे नहीं कहिके पूछत हे। अच्छा, हाँ, तोला एक पइत पा भर जांव बेटा, तोर भूस भर देहूं। अरे का होगे मालिक, काकर बर चिल्लात हव? अबे वही ए फेर पूछत हे, डोकरा घर म हे। अजी सुनत हव, मोर बाबू बाहिर आ गे। अरे, अरे, सुनव, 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 मोर प्रयोग सफल होगे, सिद्ध होगे। का प्रयोग करे हव बाबूजी? का बात ए, बताव ना। हाँ, हाँ, बताव तो सही। मैं अइसे दवाई बनाए हंव, टेटका मेचका ले लेके पूरा फिल्मी दुनिया के हीरो हीरोइन तक। मतलब? मतलब मैं जौन भी ल सूजी म भर के दवाई लगाहूं, इंजेक्शन लगाहूं, आधा एक घंटा तक वो ओइसने हो जाय। समझ गेव? मतलब मोला गोविंदा के सूजी लगाबे त मैं कुछ देरी तक ओइसने हो जाहूं। हाँ, बिल्कुल ओइसने हो जाबे। हाँ, त फेर झटकन मोला गोविंदा के अउ एला माधुरी के अउ अपन आप ला अमरीश पुरी के लगवा लव। पूरा गांव फिल्मी दुनिया होगे, तइसे लगत हे। अरे। तोला तो गांव के चिंता हे, कभू तो पूछ ले कर, तैं कहाँ हस? अरे, तैं का पान ठेला म खड़े हस? तोला के खेप कहेंव मालिक ला भुलाए के बीमारी हे, ठीक से मालिक ऊपर नजर राखे कर। त मालकिन ऊपर कोन रखही? मैं मर गे हंव का? अरे, तैं तो मोर ऊपर मरथस ना, झूठा कहीं के। हाँ, सच्ची कहीं के, शादी के बाद मैं सबले पहिली तोर माचिस काड़ी सही अंगठी ला चूमहूं, फेर तोर रुई जइसे चुंदी ला, ओकर बाद तोर सुराहीदार गला ला, ओकर बाद तोर मछरी जइसे आँखी ला। बस, बस, बस। एक देर म तो हमार सुहाग रात तको हो जाही। दादाजी ले कहिके तहूं लगवा ले ना मोर खातिर सार्क के सूजी। दादाजी, दादाजी, आप मोर जानू ला कइसे सूजी लगा दे हव? वो तो एकदम साधु महात्मा कस हो गे। पहिली तो मोला रात दिन लाइन मारय, अब तो मोरो ले लजाथे। अब बेटी, तहीं तो मोला कहे रहे, केतना दिन मोला तंग तूफान करथे, अब ओकला मैं पंडित के सुई लगा देंव। अरे, मैं देखत हंव अभी। हाँ। पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। हे भगवान, अब का होही? अब पूजा पाठ के टाइम होही। तैं का कहत हस मोर जानम? आना झन गोठिया माता राम। माता राम? मैं तो होने वाली पत्नी हूँ। तब मोर लायक सेवा बता ना बहनी। तोला का होगे राजा? तैं तो कहत रहेस कि तोर बर आसमान ले तारा लाहूं। अब मैं तोर बर बजार ले जिमी कांदा तको नइ ला सकंव बहनी। आखिर तोला हो का गे हे? मोर मंदिर जाए के टाइम बेरा हो गे। हाँ, आज जाके मैं जम्मो देवी देवता ला पूछेंव, पहिली मोला अइसे काहे नइ बनाय भगवान? आही म अब्बड़ मजा हे, हाँ? हाँ। दादाजी, दादाजी, जीपी कइसे कइसे गोठियात हे, ओला कोन से सुई लगा दे हो? वो तो मोरे बर नियत खराब करके मोर पाछू घूमत हे। अरे हाँ बेटी हाँ, तोला मैं का बतावं, जीपी मोर दवाई वाले कमरा म आ गे अउ जम्मो सूजी ल फिल्मी हीरो के गटागट पी लिस अउ खुदे सूजी ल लगा लिस। आनी बानी गोठियात, मैं अभी देखत हंव। अबे, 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 आ। ओ जीपी। हाँ, जीपी नहीं, प्रेम। प्रेम चोपड़ा नाव हे मोर। आज मैं तोर रसदार जवानी के रस चुहूं फूलमती। आजा, नहीं तो तैं जानत हस, मोर दिमाग दुधारी तलवार हे। मैं तोर जिंदगी खराब कर देहूं। फेर सोच ले तोर का होही। दादाजी, दादाजी, तम्बी ला का दवाई वाले सूजी लगा दे हस? वो तो हमला दिन रात नचवात हे। अरे चिंता के बात नहीं है बेटी, मैं ओला डिस्को डांसर मिथुन के सूजी लगा दे हंव। हाँ। सरजू, सरजू। का हो गे? चल, चल अब इहाँ नहीं रहन। दादाजी के सूजी लगाई के मारे पूरा घर के हालत बिगड़ गे। चल, इहाँ के नौकरी ला छोड़ के चल दे। नौकरी ला छोड़ चल देहूं, त मोर 2 साल के तनखा डूब जाही। एक का हो गे? मालिक के दमाद मन के तो सूजी के असर उतर गे। अब ओखर बेटी मन सूजी लगवा लिन हे। का? हाँ, हाँ, देखात हंव। अरे, ये तो पहलवानी वाले इंजेक्शन लगवा हे। अरे दादाजी, तैं ला का चीज के सूजी लगा दे? अरे का के लगा दे मोर बाप? चल, जल्दी नाश्ता बना, मोला भूख लगत हे। हाय राम, एला तो कुतिया के सूजी लगे। ओहो, मैं तो तंग आ गेंव। तोला का जरूरत रहिस नानकन लइका वाले सूजी लगवाय के? बाबू, बाबू, हमला पोंगली देवा ना, लॉलीपॉप देवा ना। रोज नहीं दे बाबू। अरे, तैं ठीक कहत हस गुइया। चल, चल, इहाँ नइ रहन, नहीं तो पागल हो जाबो। चल। अरे, अरे सरजू, कहाँ मर गे रे? ए मेर आ तो। हाँ, मैं इहाँ काम नहीं कर सकंव मालकिन, मैं तुंहर नौकरी छोड़ के जात हंव। सुन। जात हंव। तोर मालिक आही त जाबे, नहीं तो अपन बाबू ला कहिके तहूँ ला सूजी लगवा देहूँ। मौका के नहीं जांव, नहीं छोड़ंव नौकरी। ए सास। का? पूरा सत्यानाश। हमर ससुर, हमर ससुर। मर गे का? अरे अच्छा होइस, छुट्टी पाएंव। अरे मरे नहीं हे, वो खुद दादाजी मेर जाके सूजी लगवा ले हे। का? हाँ, आधा आदमी के आधा छक्का वाले सूजी, 2 इन 1, एक म दू के मजा। लेकिन मोर तो होगे सजा। हे भगवान, तहीं संभाल। का होगे ससुर जी? ससुर जी होही तोर बाप। मैं तो अतकली कुंवारी हंव। हाय। तैं तो एकदम कुंवारी हस। हरामखोर, तमीज से बात करबे। आखिर आप ला हो का गे? हाय दैया। डैडी। मोला प्रेम रोग होगे। डैडी। मोला डैडी झन कही, मैं तो आधा तोर से ही हंव। ए पार तोर डैडी, ए पार मैं हंव बेबी। नमस्ते। तैं कोन हस? हाय राम, ए फोटो खींचे बर आए हे, मालिक बुलवाए हे। तैं आगे ले खींच ना। हाय दैया, ऐसे, वैसे, हाँ, ओह, आ, हाँ, ले ना, हाय, हाँ, ऐसे। चल भाग बे हरामखोर। अरे तैं ठीक तो हस ना बेटा? ठीक का, एकदम फिट हंव, हाय दैया। अबे चुप, तैं तो मोला का सूजी लगा दे ससुर जी, मोर उठना बैठना खाना पीना सब दूभर होगे। रोड म रेंगथंव त नान नान लइका मन बहरूपिया समझ के मोर पाछू पाछू आथे। कोनो मेर आ सकंव न जा सकंव, मोर तो फटफटी स्कूटर म बैठना दूभर होगे। अरे तैं चिंता झन कर, चिंता झन कर दीवान बाबू, मैं तोला दूसर सूजी लगाहूं, तैं तुरंत ठीक हो जाबे। एला घर ले ले आव। अरे, अरे, मोला कहाँ लेगत हस ससुर जी? फेर तैं मोला आन तान सूजी होबे, मोला अइसने रहन दे ससुर जी। भारी मजा आथे। हाय दैया, अबे, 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 कहाँ भागे लगे? I love you. आज मोर मन भारी फसफसात हे डोकरी। Clear talking in always.